अस्सलामुअलैकुम नाज़रीन, नवां ॾिसी रहिया हो HR JDO न्यूज़ ऐं आहियां वज़ीर उनड़। सिहत खातो नवाब शाह जे डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर जो तमाशो। हाणे खत्म हयाती सफ़ा थी लगे, हाणे खत्म हयाती सफ़ा थी लगे, न दुआ थी लगे न दवा थी लगे, न दुआ थी लगे न दवा थी लगे। एक पासे सिंध में सेहत जूं सहूलतूं अणल बहन त वरी ॿिए पासे सेहत जा बाला ऑफिसर ट्रेनिंग जे नाले ते निजी होटल में डांसूं करण में रुधल वीडियो HR JDO न्यूज़ हासिल करे वरिती। वीडियो में वाज़ियो ॾिसी सघिजे थो त डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर शहीद बेनज़ीराबाद डॉक्टर मुइनुद्दीन शेख, असिस्टेंट डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर डॉक्टर दौलत जमाली, डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर जे क्लार्क कुर्बान उनड़ समेत ऑफिस जो ॿियो अमलो ट्रेनिंग जे बहाने निजी होटल में डांसूं करण लॻो। ज़रियनि जे मिलियल ॼाण मूजिब पाथ फाइंडर नाले NGOs पारां लाहौर जे हिकु निजी होटल में ट्रेनिंग सेशन जो एहतमाम कयो वियो, जंहिंमें ज़िले शहीद बेनज़ीराबाद जे 60 खां वधीक मनपसंद लेडी हेल्थ वर्कर्स खे मुंतखब कयो वियो, जिन खे लाहौर जे हिकु निजी होटल में ट्रेनिंग लाइ मोकिलियो वियो, जंहिंजा समूरा इखराजात सिंध हुकूमत जे सिहत खाते बर्दाश्त कया। निजी होटल में ट्रेनिंग त नज़र न अची सघी, पर डांस जी वीडियो ज़रूर साम्हूं अची वई, जंहिंमें DHO शहीद बेनज़ीराबाद ऐं डॉक्टर दौलत जमाली समेत डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिस शहीद बेनज़ीराबाद जो ॿियो अमलो डांसूं करण में मसरूफ़ आहिनि। जॾहिं त अहिड़ी क़िस्म जी वीडियो साम्हूं अचण खां पोइ जॾहिं मीडिया जी टीम डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर जे बाला ऑफिसरनि खां मौक़िफ़ वठण जी कोशिश कई, जंहिं ते हू लवाईंदा रहिया ऐं ऑफिस खां ई गाइब थी विया। वधीक ख़बरनि जी अपडेट लाइ ॾिसंदा रहो HR JDO न्यूज़।